राम राम बेबे, सारी छोटी बड्डी भाणां नै अर काकी ताइयां नै, बहू बेटियां नै, धी जमाइयां नै, जीजी म्हारे देखण आळां नै, सब नै हाथ जोड़ की राम। राम राम। जीजी, आज एक इसी कहाणी सुणाऊंगी। अब देखो, किसे को कोई बुरो चाहे कितनो ए राजी हो के बुरा कर ले, लेकिन जो जड़ और किसे की काटेगो तो अपनी कटवावैगो, हाँ, बुरो उसको होगो, चाहे कितनो ए वो कर ले। आज एक इस पर बात बताऊंगी, बहुत बढ़िया बेबे, देखियो, देखोगी ना जब ज्ञान बहुत आवैगो। एक थो जीजी एक गाम में कुम्हार। अर वो जीजी अपणे, और तो कोई थो, वो एकलो ए थो। अपणा बासण बेच आया करतो भाई, बिक जाता था अपणा भाई, घर को सामान लिया हम तो, हाँ। रोटी पाणी खा लिया करतो। तो वो दूर शहर में बेच के आया करता, रोज दो चार मटका बेच आवै। एक दिन के होयो, वो एक दूसरा गाम में बेचण गयो, तो उस दिन उसको एक भी मटको ना बेच्यो। ना बेच्यो तो जीजी बेचारो आ गयो अपणा मटका नै लेके। और गर्मी को महीनो, अच्छी गर्मी पड़ै जोर की। हाँ। तो उसनै सोची, रास्ता में एक कुओ लागै थो, अक ले स्यात घड़ी उरै बैठ जाइए, आराम कर लिए, पाणी पी लिए। तो वो कुआ के धोरै बैठ के नै जीजी मटको धर दियो उसनै कुआ की बावड़ी धोरै। अर तो एक जंगल में आग लाग रही थी भयंकर, और उसमें तै नाग लिकड़ की, अर वा जीजी अपणी जान बचा के आके वो मटका में बड़ गई। मटका में बड़ की बैठ गई, तो जीजी स्याते के उन कुम्हार का नै पाणी पिए और अपणा आराम करके नै चाल पड़्यो उठा के बासण नै, उसनै, हाँ। न्यू ना देख्यो इसके में नाग सै। हाँ। तो उसनै ज्यों ही सर पर मटको धरया न, तो उसमें तै वा नाग बोली, अक मन्नै ल्यायो थो न उत्तै छोड़्या। हाँ। तो वो एक बार तो न्यू सहम गयो, अक भाई क्यां की आवाज आई, अक मन्नै तो ल्यायो थो न उत्तै छोड़्या। वो जीजी कोनी गोली उसनै बात, हाँ। आ गयो घर नै। घर नै आके वो मटको तार के धरयो तो वा फेर बोली, हाँ। अक मन्नै तो जित्तै ल्यायो थो न उत्तै छोड़्या। हाँ। तो उसनै देखी, उसके में कहो, "ओहो, इसमें तो नाग सै। अर या तो खा गई।" न्यू बोली, "मैं तन्नै क्यां नहीं कहूँ, अर तू मन्नै जित ल्यायो थो न उत्तै छोड़्या।" बोले, "तो तू बोलै क्यूकर सै? हाँ। भाई नाग सै, अर फेर भी तू आदमी कैसी आवाज काढै?" न्यू बोली, "मैं इसी उसी नाग कोनी, मैं सूं मायावती नाग। अर तू मन्नै उस जंगल में छोड़्या, अर उस जगह से मेरो बाप जो सबको, नाग्यां को जो प्रधान सै ना, उसके धोरै इतनो धन माया अर धन सै, अक उस धोरै क्यां की कमी कोन्या।" तो जीजी वो छोरो मटका नै लेके चाल पड़्यो। चाल पड़्यो तो जीजी उत ले जाके नै वो छोड़ी नै। जी न्यू बोली, "आजा मेरे पिताजी तै मिलाऊंगी।" तो बोल्यो, "अर तू किमे मांग लिए, तन्नै मेरी जान बचाई सै न तो तू किमे मांग लिए।" न्यू बोल्यो, "ना, मैं तो किमे ना मांगू भाई, तू आ गयो तो मन्नै तो ल्या तेरी जान बचा दी।" न्यू बोली, "ना, तन्नै मांगणो पड़ेगो।" बोले, "के मांगू?" बोल्यो, "उसका सिंहासन की जो कुर्सी सै ना, उसकै एक कुतिया बंध रही सै, अर तू वा कुतिया मांग लिए।" बोले, "ले ठीक सै।" जीजी गयो, जी न्यू बोली, "पिताजी देख, यो सै कुम्हार, अर इसनै मेरी जान बचाई सै, अर इसनै किमे न किमे इनाम देणो पड़ेगो।" तो जीजी वो नाग देवता बहुत राजी होयो। बोल्यो, "भाई, इसनै जान बचाई सै तो तू मांग, तन्नै के चाहिए?" न्यू बोल्यो, "ना, मन्नै तो किमे ना चाहिए।" बोल्यो, "ना, मांगणो पड़ेगो, इनाम तो तन्नै जरूर मांगणो पड़ेगो।" तो न्यू बोल्यो, "वचन भर ले। के बेरो मैं के मांग ल्यूं, अर तू वचनां तै फिर जा फेर।" न्यू बोल्यो, "ठीक सै, वचन भर लिया।" तो न्यू बोल्यो, "मन्नै तो या कुतिया सै न या दे दे।" तो जीजी उसनै भी, नाग देवता नै भी न्यू सोची, अक इब तो तू वचनां में आ गयो, अर इब तो तन्नै या देणी पड़ेगी। हाँ। बोल्यो, "ठीक सै, ले जा।" जीजी कुम्हार को कुतिया नै ले आयो, ल्या के नै अर भीतर खाट के बांध दी। अर वो तो न्यू ए रोज अपणा मटका लेके नै अर चल्यो जा बेचण खातर। आवै, जब वो लिकड़ती है, वा तो जीजी इसी सुंदर औरत बण की अर सारा तो घर को काम करी पावै। अर कासण अर बर्तन, रोटी सब किमे करी पावै। तो उसनै न्यू सोची, ले कोई बात ना भाई, वो नाग की जान बचाई थी, वो करतो होगो यो काम। अर इब तो भाई करणो ए पड़ेगो, दो रोटी भी इस ताईं भी खुवाणी पड़ेंगी, दो मन्नै मिलेंगी तो एक इसनै खुआ दूंगो। जीजी दूसरे दिन फेर वो गयो, आयो तो उसको तो महल खड़्यो इसो सुथरो। तो वो तो फेर न्यू चकरा गयो कि भाई यो के चमत्कार सै। चमत्कार सै। तो तीसरे दिन न्यू सोची उसने, कहा, आज तो मैं देखूं अक यो के हुआ सै। वो जीजी, बाहर नै तो गयो कोनी, वो लुकी एक ओड़ नै, वो ओबरी में एक ओड़ नै लुक गयो। तो ज्यों ए गेट बंद होण ती उसने तो अपणो बाणो बदल लियो, सुंदर नारी बन गई। हाँ। अर जीजी वा तो खड़ी हो ली। तो वा इसी थी, जब वो पहली तो उसने दिख जाए तो वा अपणो रूप धारण ना करे। हाँ। उसने वा दिखी, वो दिख्यो कोनी, तो उसने भाज की गैल तो उसकी कोली भर ली। ज्यों ही वा सुंदर नारी बनी तो उसने भाज की कोली भर ली। कोली भर ली तो बोली, ठीक सै, इब तन्ने कोली ए भर ली तो मैं तेरी ए पत्नी बन गई। फिर तो उसने वा लुगाई के रूप में आगी, नाग की जगह। थी वा मायावती नाग। तो न्यू बोले, मायावी, हाँ। मायावी, हाँ, हाँ। तो बोले, ठीक सै। तो जी के होयो, एक दिन न्यू अपणा महल के ऊपर दोनों जणा खड़्या। अर जीजी, नाई तो होया करे ना चुगलखोर। कह्या करे ना। कह्या करे ना। हाँ। हाँ, नाई चुगल। एक नाई अर एक जीजी राजा को मंत्री। तो दोनों जाण लाग रह्या, नाई ने देख ली, बोल्यो, रे यो तो रंड मलंग थो, बासण बेच्या करतो, अर कित्ते तो इसका महल हो गयो, अर देख कितनी सुथरी बहू। चल न न्यू करां, राजा के शिकायत करांगा इसकी, अर इसने द्यांगा मरवा, अर फेर यो महल भी अर या बीरबानी अपणे आ जाएगी। हाँ। वा जीजी गया राजा कन, बोले, महाराज, ये कुम्हार सै, अर उसका तो कुछ भी ना थो, अर इब देखे तो इतनी सुथरी तो बहू सै, अर इतनो बढ़िया महल। तो बोले, भाई, के बात होगी? अच्छी ए बात सै, गाम की तो वाह वाह सै, अच्छी ए बात सै। न्यू बोले, ना महाराज, न्यू बात ना बणे। उसने कोई इसो बात बता, इसो प्रश्न पूछ उस धोरै, अक उसने ना आवे तो न्यू कह दिए, भाई, तेरी मौत सै। अर वह फिर अपणा थ्या जांगा। बोले, भाई, ना ए मानो तो ले बुलाओ कुम्हार ने। जीजी कुम्हार चल्यो गयो। इब राजा का आदेश ने कुम्हार भी नहीं टाल सके। बोले, भाई, तू न्यू करे, अक तू 1.25 मण मोती ल्याके दे एक दिन में, अर जब 1.25 मण मोती नहीं ल्यायो, तो तन्ने कारावास में घेर की न तन्ने खत्म करांगा। हाँ। जीजी, वो तो डर गयो कुम्हार तो। कित ल्याऊं 1.25 मण मोती? हाँ। आ गयो घर ने उदास। वा बोली, के बात, किम बात होई? न्यू बोल्यो, बात के होई? राजा ने बुलाया था, राजा न्यू कह सै अक 1.25 मण मोती ल्या ना तन्ने मारांगा जान ते। बोली, तू क्यों घबराओ, जब मैं रही रू। उन तो जीजी वा तो बन की लक्ष्मी को रूप लेके न उन तो ढेर लगा दियो मोतियां को। ना पहली तो न्यू बोली, तू राजा कन जा, राजा ने न्यू कह दिए, तीन खच्चर दे मने, अर तीन्यू खच्चर असरफियां का भर की दे, हाँ। तो मैं 1.25 मण मोती ल्या दूंगा। हाँ, हाँ। असली बात है यार। हाँ। तो जीजी वो राजा ने तो दे दियो, राजा का तो घर क्या हो घाटो, हाँ, सोना चांदी को। राजा घर मोतियां का, हाँ। के घाटा। तो जीजी वा तो बन की न लक्ष्मी को रूप लेके उन तो ढेर ला दियो मोतियां को। अर जी 1.25 मण मोती लेके कुम्हार तो चल्यो गयो राजा के दरबार में। राजा देखर नाई खड़्यो खड़्यो देखे, अक भाई हम तो चाला ही कर दिया। बोले, महाराज, एक प्रश्न और पूछो इसने। एक काम और दो, जब वो ना होए ना तो फिर अपनो काम सिद्ध सै। बोले, हाँ, बोलो महाराज। हाँ, बोले, बोल के कहवां? बोले, इसने न्यू कह दे, इसने या शर्त करे अक भाई तू अपना दो गधे तो अच्छा माल उनका आ गया, हाँ। ले गया ना। और इब और शर्त धरेगा, और तई और क्या मांगेगी, वा तो स्याणी इतनी जी। हाँ, तो वा तो मांगेगी तो। हाँ, न्यू बोले, न्यू कह दे अक तू भाई म्हारे राजा महाराजा को बेरो ल्या। अक म्हारा राज बड्डा बुड्ढा के करया करता। तो जी वो तो चल्यो गयो। चल्यो गयो तो फिर उदास। न्यू बोली, के बात? न्यू बोली, बात के, काल तो बच गयो थो, और आज तो उनने एक शर्त और धर दी। हाँ। बोले, के? अक न्यू बोल्यो, अक तू म्हारे बाप दादा, परदादा, बुजुर्ग के करया करता, और कित सै, और उनको बेरो ल्या। तो न्यू बोली, जा आज फिर मांग ले। तो न्यू कह दिए राजा ने, तीन खच्चर दे दे, तीन्युआं ने असरफी कै भर की दे। जी राजा ने तो फिर दे दियो। आ गयो घर ने तो न्यू बोली, तू न्यू करिए, अपने घर ते और उसके घर ताई और सुरंग खोदांगे। हाँ। वा सुरंग खोद दी, सुरंग में आग लागेगी। हाँ। आग लागेगी तो तू फट देसी आ जाइए। अर वो तो वह न्यू सोचेंगा, वो तो सुरग में भेज दियो। हाँ, जब बता दिए। हाँ, बोले, सुरग में जाणू पड़ेगो। चल्यो गयो जीजी वो तो। बोले, हाँ भाई, बोल, ल्याओगो बेरो? बोले, हाँ। तो जीजी उसकी तो अर्थी अर्थी बांध दी। अक इब तने सुरग में भेजांगा, बड्डा बुड्ढा को बेरो लेण। उसकी अर्थी बांध दी तो जीजी उस सुरग में आग लाग गई। आग लाग गई तो वो तो उठ के न फट देसी अपणा घर ना आ गयो। घर ना आ गयो तो उसने जीजी 6 महीना ताई, बोले, 6 महीना ताई तने बाहर नहीं लिकड़ना। हाँ। अर पाछे जाइए तू उस कन, राजा कन। वो 6 महीना बाहर ना लिकड़्यो तो जीजी उसके तो इतनी इतनी तो होगी डाढ़ी। अर जीजी नाखून बढ़ गया। हाँ, बढ़ गया तो 6 महीना पाछे गयो कुम्हार को राजा। रेजर ले ले। ना, 6 महीना पाछे गयो राजा के दरबार में। बोले, महाराज, मैं लिए आयो बेरो। बोले, हाँ भाई, बोल, के कहूँ था? बोले, खूब मौज मस्ती में सूं। सारा बुजुर्ग आपका, बोले, हाल चाल बूझ थारी, या बात अर वा बात। तो बोले, महाराज, एक काम तो आपने करणू पड़ेगो। हाँ। बोले, के भाई? बोले, उन नै न्यू कही सै, अक भाई म्हारा तो देख, इब मैं कुम्हार सूं, देख ले, मेरे कोडे डाढ़ी हो रही सै 6 महीना में। हाँ। तो उनका तो बहुत लंबी डाढ़ी हो रही साल के जा रहे वे। तो वह न्यू बोल्या, अक भाई मेरे बेटा ने न्यू कह दिए कि एक नाई ने भेजा। हाँ। स्वर्ग में, स्वर्ग में। एक नाई ने भेजा। हाँ, मैं डाढ़ी बना देगा। बोले, ठीक सै। अर बोले, एक भाई मंत्री ने भेजो उजीर ने, म्हारा मतलब देख रेख खातर। तो राजा ने सोची, बोले, इब देखो कित प्रबंध करोगा। न्यू बोले, प्रबंध के करणो सै? यो नाई रहे और मंत्री रहे। मंत्री रहे, हाँ। हाँ। ये इन्हां भेजांगा। हाँ। वह जीजी दोनों मार किनर दोनों सुरग में भेज दिया नाई वो। बड़ा मूर्ख राजा। अर तो जीजी उसने तो अपणो भेष, डाढ़ी डूढ़ी कटवा की। न्यू बोल्यो, देख, के तो मारूं था मन्ने अर मेरी बीरबानी ने लेणू चाहूं था ये। हैं? अर इब न्यू कहा करे ना, जड़ काटेगी और किसे की तो कटवा बैठे। हाँ, अर खोदेगो तो पड़ेगा, अर जीजी करेगो, अर करेगो भरेगा। तो जीजी कुम्हार का तो वा नाग ने इतनी बढ़िया वो करी, देख ले, के कुम्हार थो अर के बण गयो। या कहानी थी जीजी। हाँ।